म्यूजिक बाय आकाश स्टूडियो महाराजगंज। आँख मारे रे निहावा आँख मारे रे पूजावा आँख मारे कोचिंग में आवे। अच्छा हो आवे कोचिंग में आवे नैना लड़ावे बीच क्लास में मरकारा बाबी ई करके इशारे कजलिया आँख मारे की ज्योतिया आँख मारे की निशावा आँख मारे कोचिंग में आवे हो आवे कोचिंग में आवे नैना लड़ावे बीच क्लास में मरकारा बाबी ई करके इशारे सपनावा आँख मारे गुड़िया बा आँख मारे की जुलिया आँख मारे। कोचिंग में ऊ आवे लेके टच वाला मोबाइल कोचिंग में ऊ आवे लेके टच वाला मोबाइल खींच के सेल्फी सखी संगे मारे ले स्टाइल जब आवे हमरा नियर लागेला बड़ी फियर कि जानी जाई पूरा मोहल्ला इही खेलारी करे खेलावा एगो से नहीं करे ले हुकरा पझा के बीच क्लास में मरकारा बाबी ई करके इशारे सलुआ आँख मारे रे पूनमी आँख मारे अंजलिया आँख मारे। राइटर कुंदन सिंह के रहे पहले लभर राइटर कुंदन सिंह के रहे पहले लभर सूरज के संग चुमा लेके कैलस चभर राइटर कुंदन सिंह के रहे पहले लभर सूरज से भी चुमा लेके कैलस नहीं सबर भूलिया बेकार नया भी संभाल कि बिकियो के संगे उलटलस उसके संगे संगे सचिन के संगे आनंद के संगे नैना से नैना लड़ावे ओ करके इशारे कावेरिया आँख मारे कुसुमिया आँख मारे प्रीतिया आँख मारे कोचिंग में आवे हो आवे कोचिंग में आवे नैना लड़ावे बीच क्लास में मरकारा बाबी ई करके इशारे की रंजुआ आँख मारे की बरसावा आँख मारे।